वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरमणी दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ
वशीकृतनयन स्थूलरोमणे दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरोमणे दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरोमणे दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्। ॐ वशीकृतनयन स्थूलरोमणे दुष्ट ददासि भगवते नीलग्रहे रविपुत्रं यज्ञसञ्चाय च मार्मताम्।